ٿا جاويد. تڪڙو تڪڙو پتي پتي. يار. مٿي دين ان کي ڪرائي يا اٿو. شهناز جو. هيڏي جي بي. هتي. هيڏي تي ميڊم هن سان ڳالهاء هاڻي. اتان توهان چيوس توهان جيڪو آ طلاق ته بيبي جن ٺيڪ ٿي ويندي. ميڊم شهناز ته مان آهيان. ڊائلاگ بس چوڻا آهن. اوهان چوندو جنا لاء ڪندو بيبي شملا جلد ٺيڪ ٿي ويندي. مان اوهان کي دوائون لکي ڏيان ٿي. هن کي ڏس لڏ به نه. جلدي ٺيڪ ٿي ويندي سائين. صاف لڳڻ. يس. جيجان الله خير ڪندو بلڪل ٺيڪ ٿي ويندي گهٻرائڻ جي ڪا ڳالهه ڪانهي. بيبي شمالا هيٺ ڏسي هيٺ ڏسي ته بيبي شمالا جلد ٺيڪ ٿي ويندي. بيبي شمالا جلد ٺيڪ ٿي ويندي. وري شروع ڪر. جيجان اوهان پريشان نه ٿيو ميڊم جلدي ٺيڪ ٿي ويندي. ڪنهن کان ڪنهن کي. ابا هيڏي هوڏي نه ڏس لڏ نه. ميڊم بيبي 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 شمالا. هڪڙو دفعو وري ٻڌائجو. هڪڙو دفعو ٻڌائجو. جي پريشان نه ٿيو بيبي شمالا جلدي ٺيڪ ٿي ويندي. اوڪي. جي پريشان نه ٿيو بيبي شمالا جلدي ٺيڪ ٿي ويندي. پڪو بند ڪر ڀاءُ. پڪو بند ڪيو ڇا ڳالهه سڀ بيهوش ٿي ويا آهيو. بابا ڊاڪٽر کلي ڪري جي جي اوهان پريشان نه ٿيو. وري ٿورو هيٺ ڏسي بيبي شمالا جلدي ٺيڪ ٿي ويندي. پوءِ اهو ڳالهائي پوءِ وري آئون جملو ڏيندم ڏسجو هوڏي. شهناز اها ٿي معنيٰ ڳالهائيندس آئون ڏسجو هوڏي. جي. جي جي اوهان پريشان نه ٿيو انشاء الله تعاليٰ ميڊم جلدي ٺيڪ ٿي ويندي گهٻرائڻ جي ڪا ڳالهه نه آهي. ها ٺيڪ آهي نه هيٺ ٿو پيو ڏسين اوري ٿو ڏسين هن کي هيٺ ڏسڻو توهان جو. بابا هڪڙو هڪڙو پنهنجو ٻڌو ڊاڪٽر. جي. جي جي توهان پريشان نه ٿيو بس هي هيٺ ڏسي الله ڪندو بيبي شمالا جلدي ٺيڪ ٿي ويندي اهو جو بس. جي جي توهان پريشان نه ٿيو انشاء الله تعاليٰ ادي شمالا جلدي ٺيڪ ٿي ويندي. نه نه. بيبي شمالا بيبي بيبي شمالا بيبي شمالا بيبي شمالا ويٺي آ. ڪنفيوز ٿي ڊاڪٽر. اڄ اسان هن جي مرڻ جي تياري پيا ڪيون. ادا هڪڙو منٽ ڏي. ڏاڏي. شمالا. شمالا ڪانهي. هتي بيٺي هئي. غائب ٿي وئي. شمالا. شمالا. ٺيڪ آ. هڪڙو وائس وارا ڏي جيڪو ٽه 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 آواز ٻڌڻ ۾ اچن ڪمري ۾. تون آئٽم. ميڊم ميٽ ۾ پهرين جو پهرين سڌا ڪر هيئن ٿي نه. ها ها ميڊم ڳالهائي ٿي ميٽ ۾ اوهان به ڳالهايو ٿا پيا ميٽ ۾. ها هي سال نہیں هي ميڊم نسرين کي هن جاءِ نه آيو ڪيو. سال اچي ويو. السلام عليڪم ميڊم. وعليڪم السلام. ميڊم توهان هن سائيڊ کان اچو. ميڊم توهان هن سائيڊ کان اچو. پوءِ سچي به چيڪ ڪري. پاڻي پاڻي خراب. ها مون کي پيٽ پٽ ڪيا اٿئي تالا جو پيٽ پٽ ڪيا اٿئي. اسان کي به تباهه ڪيو. ويٽ ڪري پاڻي. اهي ته بي پي چيڪ ڪري وٺو. ڪال پاڻي صحيح. ڪلر صحيح. هلو مان خاموشي هجي ڪير ڳالهائي نه. بسم الله الرحمن الرحيم. سائين او بابا ٿورو سوچي ڏيو. ها ڀائي. اڳتي نه وڃو. يس. ڪيو. بس ساهه گهٽندو جو. چيڪ ڪري نه وري پياسون ڊاڪٽر وري ڪو ٻار نه ڪري جلدي سان ئي ٿيو. ٿوري ٿوري ڊاڪٽر. اري با اسان کي ناهي ڏسڻو ڊاڪٽر سڄو ستل ڇا تي هيڏو سينيئر ايڪٽر اسان کي ناهي ڏسڻو. هوڏي ڳالهائي هيڏي ڳالهائي هن کي چئو. هاڻي ڪوڙ ويٺو سلسل. جملو اهو ڳالهائي. डॉक्टर असांखे ॾिसी न। जी पंहिंजो जेको आहे दवाऊं लिखी थो ॾियां, अलाए कंदो त बीबी शुमाइला जल्द ठीकु थी वेंदी। ठीकु हो चए त ठीकु आहे डॉक्टर साहिबु, असां भली दवाऊं लिखी ॾियूं, लेकिन हुन खां पोइ चयो त शुक्र अलहम्दुलिल्लाह। पोइ चए डॉक्टर साहिबु थियो गैस पियो आज़म करो क्या तो खैरन कितने भी कैसे नहीं नथी तो यहीं पे बस होते रास्ते जो रास्ते ठीक है वे गजा छसी अञा रहे कान्हे रे कया बक छा हुए हिननि सीं हली वञो तव्हां हलो हा जी ठीक आहे। मां तव्हांखे पंज सिंह बीबी जी मूंखे ॿुधायो ठीक आहे दादा। वे वे गजा हलो वे के मां वटि हुई न हिते होॾे वेठे हिकु दफ़ो या हेॾे बई ना कहिड़ा हेठि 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 हा हिते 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 निकल हा न हिते अञा थोरो हाणे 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 उहो त शुरू खां थींदो, हाणे कमु ख़राबु करे छॾियो तव्हांखे लिखी थो ॾियां हिनखे। हा पर हुन कोन बैग उते रखो, पर छा थियो मुंहिंजी छो थी वई होॾे रखो ते बैग। डॉक्टर मोटर ई कम कम करे ना असली डॉक्टर आहे छा थियो हिन न हुजे ॿ डबल हिन रखबा हेलो थोड़ा पते रखो छा थी वियो आहे हाणे शुरू खां करे पोइ अथई न पेन अथई न पेन पई आहे खणी उहो लिखी थी मैडम खे। हा उन खां पोइ जुमला जेको ठीक थी विया। हा ही वठो तव्हां पंहिंजी न बीबी ते दवाऊं लिखी थो ॾियां तव्हांखे अहिड़ा कंदो ठीकु थी वेंदी। इहो वरी जो यार नंढड़े कम छो परेशान थियो असांखे हेॾे न ॾिसो न यार, पाण में सां ॻाल्हाए ज़िंदगी जा ड्रामा कया थी डॉक्टर यार, महिरबानी कर बसि हुनखे न करो वरी क्लोज़ न करो बसि हाणे तूं लाए थो बसि। डॉक्टर साहब बेहतर आहे ठीक आहे। डॉक्टर चङो ठीकु थी वेंदी, मां तोखे दवाऊं लिखी ॾियां थो, कलाक में सेट थी वेंदी। दवाऊं लिखी ॾियो। जी बिल्कुलु। डॉक्टर साहब तव्हां हिकिड़ी ॻाल्हि पुछणी हुई। जी पुछो बिल्कुलु। डॉक्टर साहब कोई सालानो मसइलो त न आहे? न जी, इन तरफ़ थोरो ध्यानु कोन ॾिनो, पर इन जे बारे में तव्हांखे ॿिन्ही डॉक्टर सां मशवरो करिणो पवंदो। लास्ट डॉक्टर तव्हां सोचो था पहिरियों ठीकु आहे। ठीकु आहे मां ठीकु आहे जीजा, मां तव्हांखे पीटी टेस्ट लिखी थो ॾियां, ॿी शुमाइला जी उहा टेस्ट कराए मूंखे त ॿुधाइजो ठीकु आहे। लिखी ॾियो, वरी उहा वरी ॿी लिखी ॾियोसि, वरी वठी हिनखे वरी उहो लिखी ऐं ॾिजोसि, पोइ वरी चयो हाणे मूंखे इजाज़त ॾियो, अलाह हाफ़िज़। पोइ पंहिंजो मैडम हिनखे अॻियां थोरो वठी वरी पोइ वापसि घबराए न, अलाह कंदो सही थी वेंदी ठीकु आहे। हलो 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 जी हलो ये लाइट बंद कर बंद कर हमें ये बंद कर मेरे ऊपर बंद कर हाइट भी ना वो कैसा हुआ मेरे आज़म गाड़ी में आज़म हिसाब से घणा सीन हलऊं हलऊं मां जो त सीन अञा पंज छह आहिनि। हा ॾाढो ख़्यालु कंदा हा त पोइ इशारो कयईं मां वञा भला मां चयो त वे गॾिजी हलंदासीं। हाणे सम्झी इहो इहो तव्हां सोचो था, सोचे पोइ वरी चओ था ठीकु आहे जीजा, मां तव्हांखे पीटी टेस्ट लिखी थो ॾियां, बीबी शुमाइला जी टेस्ट कराए मूंखे ॿुधाइजो। ठीकु आहे, पोइ लिखी करे हीअ वठो। मां मूंखे हाणे इजाज़त आहे, चङो अचो डॉक्टर साहिबु, तव्हांखे पको बंदि तव्हां मैडम ॿाहिरि खणी वरी वापसि वञो, मां त परवाह न कर, अलाह कंदो सभु ठीकु थी वेंदो। ठीकु हलो जल्दी थियो। पर हुनखे हथु मैडम जे हथ में हो न यार। न तव्हां शुरू खां था कयोसि न। न। अच्छा शुरू खां वञा कोन थियो थो छा? उहो थी वियो सर, थी वियो, last time थी वियो। एन मास्टर वठो न। ॾियोसि न पर्चो त ॾियोसि उते साम्हूं। ॾिनो, इहे टेस्ट लॻंदासीं न। हिते ई ॾियोसि, वरी हिन खां वठी वरी वापसि हिन ते लिखी ॾिजोसि। चओ ई ॾियो, तव्हां हिते लिखी थो ॾियां। पोइ सोचो, ठीकु आहे, मां तव्हांखे पीटी टेस्ट लिखी थो ॾियां। बीबी जी शुमाइला जो टेस्ट कराए मूंखे ॿुधाइजो, मूंखे पर्चो ॾियो, वरी वापसि हुन लिखी करे वरी ॾिजो। हीउ टेस्ट कराए ॾिजां, पोइ मूंखे ज़रूरु ॾेखारिजो। चवंदी अलाह अचो त अचो डॉक्टर साहिबु, पोइ वियो हलियो, पोइ वरी वापसि अचो। असांखे न ॾिसो डॉक्टर, होॾे ॾिसो। ठीकु आहे। तकिड़ो तकिड़ो कयो भला। कयो? हीअं डॉक्टर साहिबु, पोइ सनामे केस त नाहे? न न, हितां खां। हा त उहो त सोचियो आहे हुन, उहो थी वियो न, ही ते लास्ट लास्ट पियो। डॉक्टर छा थी वई? हूअं त ॻाल्हाइण में वारो ई नहीं। वॾो आहे, ॾिस यार, मुंहिंजी ॻाल्हि खे सम्झण जी कोशिशि कर। पोइ ॻाल्हाईंदसि न। हलो हलो मैडम, ॾियोसि मैडम ॻाल्हाईंदी त पोइ ॻाल्हाईंदसि न। चलो। मां नथी ॻाल्हायां, तव्हां ई ॻाल्हायो। न न, ॾियोसि ॾियोसि हिकिड़ो। मां हितां मां चाहियां थी जेकॾहिं का अहिड़ी ॻाल्हि आहे, ॿुधे ॿुधे हितां खां। डॉक्टर साहिबु, मां चाहियां थी का जेकॾहिं का अहिड़ी ॻाल्हि आहे।